सिंध ऑनलाइन स्कूल क्लास सतो मज़मून रियाज़ी यूनिट ॾहों सबक़ु अरिड़हो मश्क ॾह ॾह पंज ऐं ॾह ॾह छह एक्सरसाइज़ टेन पॉइंट फाइव ऐं टेन पॉइंट सिक्स ॾोहिटनि ऐं ॾोहिटनि खे सिंध ऑनलाइन स्कूल में भली कार मां आहियां नाना आबिद ॿारहं हिन सबक़ में असां मश्क ॾह ॾह पंज ऐं ॾह ॾह छह कंदासीं उहे ॿई मश्कूं गोल ऐं उन्हनि जे हिसनि ते ॿधलु आहिनि मश्क ॾह ॾह पंज सर्किल के पार्ट्स ते बधल है यानि गोल के हिस्सों से बधल है अचो तो अजर बरझाए वोहरा वूँ सर्किल जो सेंटर या मर्कज हों जै सर्किल जो हर नुको तो सागे मुफासिले हों सर्क बाहरी लीक या बाउंड्री के सक्रेंस या अहातों घेरो चवेंटर का वी सरकन्फ्रेंस के कें भी नुकते तीन हों उहो रेडियस हूंदो आहे उन लीक टुकर खे असां रेडियस या नीम क़तरु या रदास चवंदा आहियूं सर्किल में हिकिड़े पासे खां वठी ॿिए पासे ताईं जेकॾहिं लीकट टुकुड़ो ठाहिजे अहिड़ी तरह जो उहो सेंटर मां लंघे त उन लीक टुकर खे असां डायमीटर या ख़तरु चवंदा आहियूं जेकॾहिं असां अहिड़ो हिकु लीक टुकड़ो ठाहियूं हिकिड़े पासे खां ॿिए था पासे ताईं जेको सेंटर मां न लंघे त उनखे असां ज़हर या कॉड चवंदा आहियूं जेकॾहिं असां ॿ नुक़्ता वठूं सर्कम्फ्रंस ते त उन जे विच में जेको अहाते जो टुकुरु हूंदो सर्कम्फ्रेंस जो टुकुरु हूंदो उनखे असां आर्क चवंदा आहियूं उन्हनि ॿिनि नुक़्तनि जे विच में नंढो आर्क, आर्क, आर्क या मान्य आर्क थी सघे थो ऐं वॾो आर्क या वॾो कोसु थी सघे थो नंढे कोस ऐं ज़ह जे विच में समायल हिसे खे असां नंढो सेगमेंट चवंदा आहियूं ऐं वॾे कोस ऐं ज़ह जे विच में समायल हिसे खे असां छा चवंदा आहियूं मेजर सेगमेंट वॾो सेगमेंट यानी हीअ बि सेगमेंट आहे ऐं हीअ सेगमेंट आहे सेगमेंट असां चई सघूं था त कोस ऐं ज़ह जे विच में समाल शइ खे चइबो आहे हीअ जेको हिसो आहे असांजो जेको कतर ऐं उन में समायल सर्कम्फ्रेंस जे विच में आहे उनखे असां अधु चवंदा आहियूं ऐं ॿ रेडियस ऐं उनजे विच में जेको कोस हूंदो आहे उनखे असां सेक्टर चवंदा आहियूं हिते मां सेक्टर तव्हांखे ॾेखारे छॾियो

असांजे किताब में रेडियस खे माप जे तौर ते लिखियो वियो आहे ऐं रेडियल सेगमेंट खे लीक टुकुड़ जे तौर ते लिखियो वियो आहे चोथों ऑल दर्कलेंस माना इक्वल ऐं फासिले ते कहिड़ी शइ हूंदी आहे सेंटर खां सेंटर खां सभु पॉइंट्स जेके आहिनि उहे साॻे मफ़ासिले ते हूंदा आहिनि अ कार्ड पासिंग थ्रू द सेंटर ऑफ सर्कल असांखे ख़बर आहे त उहो कार्ड जेको सेंटर में लंघे वह वे में वो कार्ड डायामीटर डायमीटर द डायामीटर ऑफ सर्किल पासिस थ्रू इट्स सेंटर जर मैं पढ़िया सेंटर में लंघ एंड इट्स लेंथ इज असा खबर हैेंस बन रेडियस जी होंगी है सेंटर डबल ऑफ द लेंथ ऑफ द रेडियस सतों द का तो लॉन्गेस्ट कार्ड ऑफ अ सर्किल इज दी मैल अस लॉन्गेस्ट कार्ड डायमीटर होंगे देर आर देश नंबर ऑफ रेडियल सेगमेंट्स रेडियल सेगमेंट असांखे ख़बर आहे त रेडियस आहे ऑफ एनी गिव इन सर्किल एंड दे आर देश एंड लेंथ केत नंबर केतिरा यानी केतिरा उहे त हूंदा आहिनि तइदाद में ला तइदाद याने इनफाइनाइट ऐं उन्हनि सभिनी जी लेंथ केतिरी हूंदी आहे इक्वल हूंदी आहे बराबरि हूंदियूं of द रेडियस ऑफ अ सर्किल इज़ diameter ऑफ द डायमीटर ऑफ सर्किल डायमीटर उन खां डबल हूंदो आहे त रेडियस डायमीटर जे जेतिरो हूंदो Half. Undo. There are dash number of diameters of any given circle and they are dash in length. One of them is infinite undo, and equal. Undo. Exercise 10.6 mm -hmm. question number one draw two semicircles of different radial segments, say 2.5 and 3 cm. Draw an angle in every semicircle and verify it is right angle. What is the semicircle? हिकिड़ो मूं ठाहे छॾियो आहे हिकिड़ो हीउ ठाहियो आहे हिन जो रेडियस टू पॉइंट फाइव आहे हिन जो रेडियस थ्री सेंटीमीटर आहे टू पॉइंट फाइव ऐं थ्री सेंटीमीटर वारो हाणे हिननि ॿिन्हिनि में असांखे हिकिड़ी हिकिड़ी कुंड ठाहिणी आहे इंस्क्राइब्ड एंंगल ऐं उनखे मापी ॾिसणो आहे त उहे ॿई गुलियूं कुंडियूं आहिनि या न सो असां हिन ते हिकिड़ो नुक़्तो सी वरितो हिन ते नुक़्तो आर वरितो हिन ते असां जेको आहे उहा कुंड ठाही ए सी ऐं बी सी मिलाए हिन ते असां क्यू आर ऐं पी आर मिलाए कुंड ठाही हाणे असां वटि हिते बि हीअ कुंड ठही वई हीअ कुंड ठही वई हाणे अचो त असां हाणे कुंड खे मापियूं हीअ असां मापियोसीं त हीअ नवे दर्जे जी आहे हिते असां मापी त इहा बि नवे दर्जे जी आहे सो असां साबित कयो त ए सी बी कुंड जी माप पी आर क्यू कुंड जी माप जे बराबरि आहे उहे ॿई नवे, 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 नवे दर्जा आहिनि ऐं असां वेरीफाए करे वरितो त उहे राइट एंगल आहिनि सुवालु नंबर टियों आहे

हिकिड़ो कार्ड ठाहियो उन काड में असां हिकिड़ो हीअ सेगमेंट ठाहियो ऐं हिकिड़ो हीअ सेगमेंट ठाहियोसीं उनखां पोइ हिन सेगमेंट में बि हिकिड़ी कुंड ठाहीसीं वरी ॿी कुंड ठाहे त ठाहीसीं उन्हनि खे मापियोसीं मेजर सेगमेंट में बि असां हिकिड़ी कुंड ठाही ॿी कुंड ठाही उन खे मापियोसीं असां ॾिठो त जेके माइनर सेगमेंट में ॿई कुंडूं हुयूं उहे हिकु सौ ॾह हुयूं ऐं मेजर में ॿई कुंडूं जेके आहिनि उहे हिकु सौ सतरि हुयूं यानी असां चई सघूं था साॻे सेगमेंट में सभई कुंडूं बराबरि हूंदियूं आहिनि पोइ भली हीअ हुजे या हीअ हुजे अहिड़ी तरह सां साबित कयो हाणे अचो त असां हिनखे कंस्ट्रक्शन करे ॾिसूं त इहो कंस्ट्रक्शन हिनजी कीअं थींदी सोचो त हाणे असां हिनजी कंस्ट्रक्शन कयूं ऐं मां हिनखे बग़ैर कमेंट कंदुसि जीअं तव्हां हुनखे पाण सम्झी सघो ॿारो अहिड़ी तरह सां साबित कयो त द एंगल्स इन द सेम सेगमेंट ऑफ अ सर्किल आर इक्वल भरो हिकिड़ी ॻाल्हि ते ग़ौर कजो हिन में हीअ सर्किल जेको आहे टू पॉइंट सेवन सेंटीमीटर जे रेडियस जो आहे ऐं हिते ॿ सर्कल टू पॉइंट सेवन सेंटीमीटर जे रेडियस जो आहे है। पर हिते जेका हीअ कुंड पी या क्यू ठही आहे उहा कुंड असांजी हिकु सौ ॾह आहे पर हिन शकिल में उहा कुंड हिकु सौ यारहं ॾह अठ आहे ईअं छो थियो हीअ कुंड छो वधी वई ज़हर असांखे ख़बर आहे त जॾहिं सेगमेंट जो साइज़ नंढो वॾो थींदो आहे त इहा कुंड मटिजंदी आहे हाणे कुंड वधी वई त जेको कार्ड आहे उहो हेठि थियो या मथे थियो सोचियो ऐं पोइ मूंखे ॿुधायो अहिड़ी so, तरह सां सुवालु नंबर पहिरियों ऐं सुवालु नंबर टियों हल करे वरितो सुवालु नंबर ॿियो बि साॻे तरीक़े जो आहे त ड्रा सेमी सर्किल रेडियस थ्री पॉइंट थ्री सेंटीमीटर ऐं हुन साॻी प्रोपर्टी जी डिमॉन्स्ट्रेशन करणी सो उहो तव्हां पाण करे सघो तरीक़े सां अहिड़ी तरह सुवालु नंबर चोथों ऐं नंबर पंजों जेके आहिनि सेगमेंट जे जी बारे में आहिनि उन खे बि टे से में असां कंस्ट्रक्शन करे साबित करे सघूं था ॿार हिन ते सबक़ जी पुॼाणी था कयूं नानाबिद खे इजाज़त ॾियो वरी ॿिए सबक़ में